अस्सलाम वालेकुम। लास्ट डायरी में सभिनी दोस्तनि खे भलीकार चयूं था। अॼु पंहिंजो टॉपिक आहे लास्ट आहे कंडक्ट विथ रिगार्ड टू द पब्लिक जनरली। उहो जेको वकील साहब जो रवैयो जेको हूंदो जनरल पब्लिक सां कहिड़ो हूंदो, पाण पढ़ंदासीं रूल 168 खां वठी 175 बी ताईं, 168 रूल खां 175 बी रूल ताईं पढ़ंदासीं। इन खां पहिरियों पाण पढ़ी आयासीं कंडक्ट विथ रिगार्ड टू द अदर एडवोकेट। उहो जेको रवैयो हूंदो ॿियनि वकीलनि जी तरफ़ां, जेको पाण पढ़ियोसीं 134 खां 144 रूल में। उनखां बाद में हुयो कंडक्ट विथ रिगार्ड्स टू द क्लाइंट्स। जेके क्लाइंट हूंदा उन्हनि सां गॾु वकील जो रवैयो कहिड़ो हूंदो, उहो पाण पढ़ियोसीं 145 खां 158 रूल ताईं। उनखां बाद में हुयो ड्यूटी टू द कोर्ट। उहो जेको वकील जो जेको कोर्ट जी तरफ़ां जेका हुनजी ड्यूटी हूंदी उहा कंहिंमें हूंदी, उहो पाण पढ़ियोसीं 159 खां 167 ताईं। उनखां ई लास्ट में जेको आहे असांजो जेको पाण पढ़ंदासीं, इहो आहे रूल 168 खां 175 बी ताईं। तो शुरू कयूं था रूल 168। An advocate shall not accept employment to prosecute or defend a case out of spite or for the purpose of harassing anyone or delaying any matter, nor shall he take or prosecute an appeal willfully motivated to harass anyone or delay any matter. हाणे हिन में चयल आहे त एन एडवोकेट शल नॉट, माना को बि जेको वकील उहो का बि अहिड़ो एक्सेप्ट न कंदो, को बि अहिड़ो केस जंहिंमें इन नेस सां उहो हुजे त मां केस खणां थो, या त हिन मां मसइले खे केस खे तमामु लंबो अरसे ताईं हिनखे पियो हलाईंदुसि, डिले कंदो रहंदुसि, या की इन खे मक़सद सां के माण्हू खे असां हिनखे हरेस कंदासीं, या जेको उनखां जीअं मोटिवेट थी करे कंहिं पार्टी जे इंट्रस्ट जे करे अॻे धुर जेको हुजे उन्हनि जे अगेंस्ट में हलियो वञे। रूल 169। An advocate should always treat adverse witness and parties with fairness and due consideration, and he should never minister to the malevolence or prejudices of a client in the trial or conduct of a cause. The client cannot be made by the keeper of the advocate's conscience in professional matters. He has no right to demand that his advocate shall abuse the opposite party or indulge in offensive arguments. Improper speech is not excusable on the grounds that it is what the client would say if speaking in his own behalf. हाणे हिन में जेको 169 में चयल आहे त जेको को बि जेको वकील हूंदो उहो जेको बि उन एडवर्स पार्टी जेका अॻी धुर आहे उनजो बाक़ाइदा जेका पार्टी आहे उन जेके विटनेस थो जेके अचनि था उनखां सही तरीक़े सां फेयरनेस तरीक़े सां जेको बि आहे उन विटनेस क्वेश्चन कया वञनि, ऐं उनखां कुझु अहिड़ो बाउंड न थी वञे जो हू बाक़ाइदे पर्सनल थी करे हुन बसि मूंखे हिन पार्टी खे छॾिणो न आहे, या उनखां सत्यान्यास हुनजो करे छॾे बाक़ाइदे। न को वरी उहो जेको क्लाइंट आहे जेको उन वकील खे जीअं केस न को वरी उहो कंहिं वकील खे फोर्स कंदो त भाउ मूं तोखे करे वकील कर, हाणे तुंहिंजो कमु आहे त हिन पार्टी खे छॾिणो न आहे, बाक़ाइदे सवाल जवाब ॾे हणी हुनजो ढींगो ढेर करे छॾियो। सो माना को बि अहिड़ो न को वकील साहब कंदो, न को वरी हुन जेको क्लाइंट आहे त उहो को अहिड़ो वकील खे चवंदो भाउ तूं हुननि खे गार गंद करे कुझु अहिड़ा सवाल करी जंहिं मतिलबु उहो इंडल्ज थी वञनि, बाक़ाइदो बेदार थी वञनि। इन में को वकील ईअं नथो करे सघे। उनखां बाद में आहे रूल 170। An advocate must decline to conduct a civil cause or to make a defense when convicted that it is intended merely to harass or to injure the opposite party or to work any operation or wrong, but otherwise it is his right, and having accepted a retainer it becomes his duty to insist upon the judgment of the court and to the legal merits of his client's claim. His appearance in court should be deemed equivalent to an assertion of his an honor that in his opinion his client case is one proper for judicial determination. हाणे 117 में आहे त जेको आहे त जेको एडवोकेट आहे कुझु अहिड़ो जेको उनखे कंहिं सिविल जो या को अहिड़ो कोई डिफेंस जो को क्रिमिनल केस मिले थो त उनमें उहो पहिरियों ॾिसंदो त वाक़ई इहो केस हिननि जो आहे हलाइण जहिड़ो आहे या न आहे, या मेनशिप ज़ोरी पार्टी चवनि थो न उहो केस कयो आहे, ऐं क्लाइंट खे बि इहो मतिलबु नथो सुझे त उहो जेको मेन शइ जीअं वकील साहिबु हुनखे सलाह ॾिए थो त उन हिसाब सां बजाए जो हो ईअं चइजे त हो जेको उन हिसाब सां जे कोर्ट में अचे, ऐं जेको बाक़ाइदे कोर्ट जो फुल उन पंहिंजो टाइम ज़िया न करे। माना उहो वकील ते आहे त जेकॾहिं उहो चाहे त उहो केस खणी सघे थो या नथो खणी सघे, या उहो सम्झी सघे थो त हे उहो हुनजो जेको कोर्ट में केस थिए ई नथो ऐं जेको मां ज़ोरी खणी वेही रहियो आहियां। सो इहो बि हिनखे वकील खे ज़रूरु इनकार करणु खपे अहिड़े केस खां। Rule 171. No advocate is obliged to act either as advisor or advocate for every person who may wish to become his client. He has the right to decline professional employment. Every advocate upon his own responsibility must decide what business he will accept as an advocate, what cause he will bring into court for plaintiff, and what cases he will contest in court for the defendant. हाणे जेको आहे हिन में आहे त को आहे क्लाइंट जेको आहे को बि जेको वकील आहे उहो मेन शइ त जेको
उबलाई जाए उन एक्ट जे तरफ़ां त जेको उनखे एज़ एडवाइस तौरु या अहिड़ो को उहो वकील जेको पार्टी तौरु में क्लाइंट जे पारां अपील थिए थो त इहो हुनजो हक़ु आहे त हू उनखे कंहिं केस खे इनकार बि करे सघे थो या हा तौरु करे उनखे हलाए बि सघे थो त उन्हनि जे बदिले में उहो जेको उनजो बिज़नेस हूंदो उहो कीअं एक्सेप्ट कंदो फीस वग़ैरह या जेकी हूंदी छा उहो उनजो प्लेंटिफ जे तरफ़ां वेंदो या वरी जेका डिफेंडेंट जे तरफ़ां केस हलाईंदो उहो सॼो कुझु आहे त उहो वकील साहब ते आहे त उहो जहिड़ी पासे वञणु चाहे. Rule 172. No claims, corporate or individual, however powerful, nor any caste, civil or political, however important, is intended to receive, nor should any advocate render any service or advising involving disloyalty to the law whose ministers advocate are disrespect the judicial office which they are bound to uphold, or corruption of any person or persons exercising a public office or private trust, nor indulge in deception or betrayal of the public when rendering any such improper service or advice. The advocate invites and merits a stern and just condemnation. Correspondingly, he advances the honor of his profession in the best interest of his client when he renders service or gives advice tending to impress upon the client and his undertaken exact compliance with the strictest principle of moral law. He must also observe and advise his client to observe the statute law, though until a statute shall have been finally construed and interpreted by the competent adjudication. He is free and indeed is entitled to advise as to its validity and as to what he conscientiously believes to be its just meaning and extent, but above all, an advocate will find his highest honor and deserved reputation for fidelity to private trust and to public duty, an honest man to patriot and loyal citizen. हाल में जेका क्लियर कट थी जेकर शॉर्ट पाण ॻाल्हि कयूं त जेको को बि अहिड़ो वकील जेको कंहिं क्लाइंट कॉर्पोरेट इंडिविजुअल खे तां सलाह न ॾींदो त जेका तूं इहो जेका कानून आहे उन्हनि सां तूं डिसलॉयल थी वञे या जेको जुडिशियल ऑफिस जेको बि उहो फ़ैसिलो आहे तूं हुनखे मीन्स इहो डिसलॉयल सां थी वञे मतिलबु उहो कानून खे उहो ठुकराए नथो सघे जेको हुनजे अगेंस्ट में हा अलबत्ता हिनखे वञी कंहिं हद ते चैलेंज करे सघे थो बाक़ी अदरवाइज़ उनखे कंहिं बि हिनखे जेको क्लाइंट आहे हिनखे नथो चई सघे त तव्हां जेको इहो कानून आहे इन सां तव्हां डिसलॉयल थी वञो. Rule 173. An advocate shall not communicate with nor appear before a public officer, board, committee or body in his professional capacity without first disclosing that he is an advocate representing interests that may be affected by the action of such officer, board, committee or body. हाणे में जेको चयल आहे 173 में त को बि जेको एडवोकेट हूंदो तेसि ताईं कम्युनिकेट न कंदो या अपीयर न थींदो उन्हनि पब्लिक ऑफिसर बोर्ड आहे या कमेटी आहे या अहिड़ी का बॉडी आहे जेका उन्हनि जी प्रोफेशनल कमेटी में आहे विदाउट फर्स्ट डिस्क्लोज़ माना जेकॾहिं कंहिं क्लाइंट जे पारां जेकॾहिं को वकील कंहिं में बोर्ड कमेटी या प्रोफेशनल जेका हुनजी कैपेसिटी मां कंहिं न कंहिं ऑफिस में वञे थो त हुन जो इहो वकील साहिब जो पहिरियों फ़र्ज़ु आहे त हू पंहिंजो जेको इंट्रस्ट जेको पार्टी आहे उहो ज़ाहिर करे मतिलबु जेको ख़ासि करे हुन पाण पावर या वकालतनामो कुझु ॾिनो उहो उन्हनि खे लाज़मी ॾेई करे ॿुधाए त मां उहो वकील आहियां हिन में ऐं पंहिंजे पार्टी तरफ़ां इंट्रस्ट में आहियां. 174 रूल. An advocate should not accept employment as an advocate in any matter upon the merits of which he has previously acted in a judicial capacity. An advocate having one held public office or having been in the public employment should not, after his retirement, accept employment in connection with any matter which he has investigated or dealt with while in such office, nor employment except in support thereof. 170 जेको फॉर में चयल आहे त को बि जेको अहिड़ो को वकील या अहिड़ो को पुराणे वक़्त में जेको को ऑफिसर रही चुके पब्लिक सर्वेंट त उहो उन में उहो केस न खणंदो उन क्लाइंट जो जंहिंमें उनखे बारे में या त उहा इंक्वायरी कई हुजे या इन्वेस्टिगेशन कई हुजे या वरी सवली इन में चऊं त पुराणे केसनि में जेका उनखे जेका इंफॉर्मेशन मिली तंहिं वक़्तु को गवर्नमेंट मुलाज़िम हुयो ऐं हाणे उहो जेकॾहिं रिटायर थी करे उनजो उहो वकील नथो थी सघे. Rule 174. An advocate should not accept employment as an advocate in any matter which upon the merits of which he has previously acted in a judicial capacity. An advocate having once held public office or having been in the public employment should not, after his retirement, accept employment in connection with any matter which he has investigated or dealt with while in such office, nor employment except in support thereof. हाणे जेको रूल 174 में चलायो को बि अहिड़ो वकील जेको को अहिड़ो जज रही चुको हुजे उन खां रिटायरमेंट खां बाद में अची करे उन साॻे ई केस में उहो पाण उहो केस नथो हलाए सघे या अहिड़ो को उहो वकील जेको कंहिं इन्वेस्टिगेशन या कंहिं इंक्वायरी में या कंहिं अहिड़ी ऑफिस में मतिलबु हुयो अॻु में ऐं रिटायरमेंट खां बाद में अची करे उहो केस हलाए थो जीअं ख़ासि करे सरकारी वकील हूंदा आहिनि
पोइ जॾहिं उहो केस पिया हूंदा आहिनि उहो रिटायर थींदा आहिनि बाद में अची तव्हां उन साॻी केस खे एज़ अ हुनमें तौरु नथा हलाए सघो। सो हुन में क्लियर तौर ते शुड नॉट लफ़्ज़ यूज़ थियल आहे जेको लॉ गेट में बार बार इन में पुछाव कयो वेंदो आहे। Rule 174A. No advocate will use this previous designation or post such as retired justice, ex-judge, retired general, ex-attorney general, ex-advocate general, or use any ex-designation, post or calling in any matter whatsoever as prefix or suffix either on letterheads, nameplates, signboards, visiting cards, or in any form during the period of his practice as an advocate at any time. हाणे रूल 174A में जेको को बि वकील उहो जेको हुनजी जेका बि पुराणी जेको उहिदो हुनजो हुयो रिटायरमेंट वारो, को रिटायर को जस्टिस हुजे, को जज हुजे, रिटायर को जनरल हुजे, को अटॉर्नी जनरल हुजे, जेको एक्स एडवोकेट जनरल हुजे, या को अहिड़ी डेज़िग्नेशन जेका हुजे, को जेका गवर्नमेंट मुलाज़िम रहे जेको उहो न को पंहिंजे कार्ड ते यूज़ कंदो, न को पिनाफ्लेक्स, न को विज़िटिंग कार्ड, कंहिं बि अहिड़े क़िस्म ते उहो पाण यूज़ न कंदो, न को वरी उहो ॾींदो त मां पहिरियों एक्स जज रही चुको आहियां। छा इहो क्लियर को वायलेशन सम्झी 174 रूल जी। उनखां बाद में आया रूल 174B. No advocate shall display outside his office or anywhere else his name on the nameplates or bold of the size of more than 1:1/2 × 2. हाणे जेको को बि जेको वकील हूंदो उहो पंहिंजे ऑफिस जे ॿाहिरां पंहिंजो नालो या अहिड़ो जेका हूंदी आहे नेम प्लेट ज़ाहिर न हूंदो। उहा जेकी साइज़ जेका हिन में ॾिनल आहे जेका उमन में लागेट में बार बार जेका पुछी वेंदी उहा बि आहे 1:1/2 × 2 जेका हिन जी साइज़ आहे इहा मां यादि करे छॾियो, उमन फुटनि में ई थिए थी। रूल 175. Number 1. An advocate shall not join or carry on any other profession, business, service or vocation, or shall not be an active partner or a salaried official or servant in or be subject to the terms and conditions of service of the government, semi-government or autonomous body or any other organization or institution, public or private. Any violation of rule 1 by an advocate shall entail consequence as provided in rule 108O. हाणे रूल जेको 175 में को बि जेको वकील आहे को बि अहिड़े मतिलबु जॾहिं उहो पंहिंजे प्रोफेशन में आहे त न को बिज़नेस सर्विस या अहिड़ी का बि गवर्नमेंट जी जॉब या कंहिं अहिड़े जेका चइजे त का सेमी गवर्नमेंट आहे या प्राइवेट आहे या जेकी पब्लिक आहे उन्हनि में उहो मुलाज़िमत नथो करे सघे। जेकॾहिं ईअं करे थो त हुनजे आर्टिकल 2 में आहे त हिन में रूल 2 जे सब क्लास 1 में जेको ॿुधायल आहे त उनजे जेको बि ईअं कंदो त उहो रूल 108O जे खां वायलेशन सम्झी वेंदी। Rule 175A. Non-observance or violation of the canons of professional conduct and etiquette mentioned in this chapter by an advocate shall be deemed to be professional misconduct, making him liable for disciplinary action. हाणे 175 में जेको ए में चयल आहे को बि अहिड़ो जेको एडवोकेट आहे जेकॾहिं को अहिड़ो पंहिंजे प्रोफेशनल जेके कैनन्स ऑफ प्रोफेशनल कंडक्ट्स असां पढ़ी आयासीं उन्हनि में जेकॾहिं का पंहिंजी जेका वायलेशन जेका करे थो त उहो उनजो जेको हूंदो मिसकंडक्ट डिसिप्लिनरी एक्शन तहत उहो हुन लाइ वरितो वेंदो। रूल नंबर 175B आहे नॉन ऑब्जर्वेंस आर डिफेंस ऑफ डिसीजन इंस्ट्रक्शन ऑफ द पाकिस्तान बार काउंसिल बाय एनी बार काउंसिल आर बार एसोसिएशन आर any member of the bar advocate shall be deemed to be a gross professional misconduct. हाणे में जेको रूल 175 में चला को बि जेको वकील आहे जेको उनखे पाकिस्तान बार काउंसिल जे तरफ़ां कंहिं ॿारनि खे कंहिं सूबे ॿारनि खे डिस्ट्रिक्ट बार खे या कंहिं अहिड़े माण्हू खे इख़्तियार ॾिनल आहे जेकॾहिं कुझु अहिड़ो उहो उन जेको सज़ा उनखे ॾे उहो नथो मञे त उनजे ख़िलाफ़ु कुझु अहिड़ी वायलेशन करे थो त इहे माण्हू उहे ॿारूं उहे जेके कॉम्पिटेंट अथॉरिटियूं आहिनि उन जे अगेंस्ट में जेको वायलेशन जो जेको सम्झो वेंदो उहो ग्रास प्रोफेशनल मिसकंडक्ट सम्झो वेंदो। हाणे जेकॾहिं राउंड अप कयूं त 175 ऐं 175 में जेको लॉ गेट में लास्ट टाइम बि क्वेश्चन आहे त जेकॾहिं का अहिड़ी में ग्रास मिसकंडक्ट कई थी वञे त उहा सम्झी 175B में आहे जेका पाकिस्तान बार काउंसिल उन्हनि सूबा जे ॿारनि खे ॾिनी आहे या उहा जेके पाकिस्तान बार काउंसिल जा मेंबर आहिनि या डिस्ट्रिक्ट बार जा उन्हनि खे जेके ॾिना आहिनि। बाक़ी जेकॾहिं को बि अहिड़ो जेकॾहिं प्रोफेशनल कंडक्ट जेको थिए थो उन जी जेकॾहिं वायलेशन करे सघो पोइ उहा डिसिप्लिनरी एक्शन कमेटी ॾे वेंदी आहे उहा 175 में। सिर्फ़ु रूल ॿ आहिनि जेके उन्हनि बार बार रिपीट थींदा आहिनि क्वेश्चन। उमेदु आहे तव्हांखे सम्झ में आहिनि। जेकॾहिं को बि कंहिं दोस्त खे सवाल अञा रहियल आहे त काइंडली कमेंट बॉक्स में ॿुधाईंदा।